करबला जो वाक़ियो हिकु क़ीमती विसारियल सबक़ु इमाम आली मक़ाम जनाब हुसैन अलाम जिन जो किरदारु इंसानियत लाइ केतिरा ई रोशन दरवाज़ा खोले थो संदन शख़्सियत ऐं ज़िंदगीअ में अणगणिया सबक़ु समायल आहिनि पर अज़ीम तारीख़ी शख़्सियतुनि जी तालीम ऐं किरदार लिक ता। जा के पहलू वक़्त जी वहकरी ऐं मिज़ाजनि जे इख़्तिलाफ़ु सबबु इंसान जी नज़रुनि खां ग़ाइबु थी वञनि था अहिड़ो ई हिकु अहम पहलू हिकु अहम सबबु हीअ बि आहे त इंसानु पंहिंजे फ़ैसिले खे पंहिंजी राय खे ॿियनि ते न मड़े ॿियनि खे इख़्तिलाफ़ जी आज़ादी ॾिए ऐं जुदा राइ रखण जो हक़ु तस्लीम करे इमाम अली मक़ाम जिन जॾहिं कर جو ارادو वञण जो इरादो फ़रमायो त कंहिंखे बि गॾु مجبور लाइ मजबूर न कयो कंहिं सां बि ज़ोर ज़बरदस्ती कीअं न कई चाहे ख़ानदान जा अफ़राद यानी अहिल बेतार जेको बि सननि राह जो साथी बणियो पंहिंजी रज़ा ख़ुशी सां बणियो इमाम अली मक़ाम जिन ज़ोर ज़बरदस्ती करे बि कीअं पिया सघनि संदन अहिड़ी तरबियत ई न हुई आख़िर नुबूअत जे कराणे जा फ़र्द हुआ ख़ुदा जे आख़िरी रसूल सली अल जिन जा ॾोटा हुआ पाण करीम जिन रसूल हूंदे बि पंहिंजी ज़ाती राय जे मामले में ॿियनि खे इख़्तिलाफ़ जो हक़ु ॾींदा हुआ त संदन तरबियत हेठि रंदड़ अफ़राद अहिड़ी सख़्तु कोताही कीअं करे सघनि पिया तर तो सम समझ शाह वाक यो सबक भी करबला वाक्य मिले तो जी हाँ ते इन इनमें कड़ी रहनुमा है पे... पेंजी